छोटी। हाँ दीदी। मन्नै नू बता, घर में कोई तन्नै दबड़काता हो, कुछ कहंदा हो? ना दीदी। ए बावली, फेर नू मायूस मुंह लटकाए क्यों रह्या करै? हांसदी खेलदी रह्या कर, आंगण में हांडदी भी सुथरी लागै। नई बहू है तू। दीदी, इबे नया नया घर है ना, थोड़े दिन में आप घुल मिल जाऊंगी। एक बात बताऊं, पीहर तो होया करै पाप का घर, अर सासरा होवै अपणा घर। यो घर तेरा सै, नया नै के बिराणा घरां थोड़ी बड़ रही सै। अर जितने तावले रंग चा लाओगी ना, उतना तावला अपणे सा आओगी। या तो आप ठीक कहो दीदी। फेर अच्छा, ना तम किते हांड फिर कै आंदे, ना तू कोई नू नहीं भाई आज किते खाणा खाण बाहर चली गई है। के चक्कर हो रहा है? बणै तो है ना थारे दोनुआं की? बणै है दीदी। ये तो आण दे ना, हम तो है ना घरां पैर कोन टिक्या करता। कदे डिनर करण, कदे घूमण अर कदे फिरण। थाम ही हो, बेड ए कोन छोड़दे, कमरे ते भीतर बाहर कोनी आंदे। वो तो उन्हें दिखनी चाहिए, नहीं मैं तो के कहूंगी। तो लुगाई सै तू उसकी, तू कह्या कर। ये वो बात सै, खेलण खाण के दिन सैं, अण में तम एक दूसरे के लड़ते झगड़ते रहियो, आगे के क्लास होवेगी? चलो ठीक सै दीदी, आज मैं कहूंगी इन्हें कि मन्नै बाहर लेके चल लो। तेरे पे कुछ ना होणा, यो कहणा भी मन्नै पड़ेगा। पागल सी बणी ठणी रहवै, बाहर तै लुगाई तन्नै देखण आवै सै। साल डेढ़ साल तो तेरी गहमा गहमी होणी चाहिए घर में। खांदे पींदे घरां की बहू सै तू, तेरे तै कुछ ना कह्या जा, या भी मन्नै कहणी पड़ेगी। ठीक सै दीदी, थम कह दियो, मैं तो नू ना कहंदी, कदे नू कह काल की आईड़ी, अर तू इतनी बोलै, बाहर जाण की कह, के धमका दे मन्नै। ए बावली, हक सै तेरा, रोक्या टोक्या करै, अर दाऊ अपणा रोब दिखाया कर, जो रोब नहीं दिखावै लुगाई किसी। अच्छा दीदी। ए, ये दिन सैं नए नए, धणी नै काबू में करण के, मोर बणा दे ना, पाछै काबू में ना आणा। बताऊं सूं, इब डरगी ना, पूरी उम्र डरेगी। अपणा ज्ञान देंदे रह्या करो, फेर तो बेरा पटगा, मन्नै कोई किमे बतावै नहीं गा। तेरे जेठ नै देखे सै, मेरे कहे बिना सांस ना लेता। हाँ, देखूं दीदी, कती आपकी उंगली पर बस तो चाली जा। फेर तू भी इसा ए बणा, ना तो सारी उम्र हांडी जाण के जूते तारदी। सोमबीर, सुणो के? सोमबीर! ये पागल सै नरा, जब तक मैं नहीं कह लूंगी ना, इतना जा कोन्या। सोमबीर! फिर सोमबीर! हाँ भाभी। एक बात बताओ, जवाब तो दे दियो, मेरा है ना रुक्के मार मार के गला बैठ लिया। कमरा में था, गेट बंद कर रखा था, कौन सा? ये गेट नै खोल लिया करै अर ध्यान दे ले, कुछ जिम्मेदारी भी है थारी। मेरे एक बात कोन समझ में आती भाभी। हाँ। ये दो चार महीने पहले थारा ब्याह था कि म्हारा ब्याह? थारा होया है। वाह, बात ठीक है, सारे नए आगे बढ़ चढ़ के उनके लत्ते पैरे। ओहो, फिर तू क्यों जलै? मेरा बनना ठंडा भाई, तो तेरा बनना वाली है दिवाली है तो नए नए सूट है। हाँ, मन्नै लग गया था। सिंगरवाले। क्यों जीजी? जलो नहीं, रीस करो, जलो क्यों? ले, तै भी सिखा दी इसने। सिखाण की बात इसी सै, बात सुन लो कान खोल के। हाँ। हर हफ्ते तो बाजार में लेके जाया करो। अच्छा। हफ्ते में एक बार किते डिनर खातर लेके जाया करो। किमे नई नई चीज दिखावै, शहर में ले जा, किते और ले जा, घूमै फिरै, एक दो दिन बाहर रहवै। ले रो ऑफिस, और ऑफिस तै वो कमरा, या हांडी जाओ धक्के खांदी काम करती। महीना में 4 हफ्ते हो। चारों हफ्ते छुट्टी हो हमारी, एक एक दिन, चार छुट्टी हो। चार छुट्टियां में इसनै नहाण ले जाऊं, उन चार छुट्टियां में इसनै किते बाहर घुमाण भी ले जाऊं, उन चार छुट्टियां में किसे घरां मिला ल्याऊं। देवर। इब एक दिन में दो तीन काम तो हो कोनी। एक बात बताऊं, घूमणा फिरणा, टाइम स्पेंड करणा, सरप्राइज देणा, रिश्ते का बॉन्ड नै अच्छा बणाया करै। कद अक्कल आवैगी तन्नै? तो भाभी, जिंदगी भर सेती तो रहणा इसनै। साल दो साल में बालक हो जाएगा, फिर तो ना तो एक दूसरे का मुंह कोन देखोगे। ठीक है? तो ठीक है दीदी। उनकी लैटरिन साफ करते हांडोगे फिर। बाद में तो कितना टाइम लगेगा अपने। देख कुकर करा सुन। हाँ, ये बात सै भाभी, बालक होया पाछै भाभी का हक निभा लिए, कदे पाछै न्यू कहना। अरे मैं तो थारी औलाद पालना तैयार सूं, उस जोगी करो तो मन्नै। कोई ना, आवैगा वो टाइम भी, जल्दी आवैगा। और ऐसा टाइम। वो गाना कोन चल रहा के? कौन सा? म्हारे ब्याह के आ जा तू। डट जी, शर्म कर ले, बड्डी सूं तेरे ते। बेशरम सा। तो क्या हो गया, भाभी तो है। मेरी बात सुन ले। हाँ। भाभी माँ जिसी भी हो है, मजाक नै साली कोना लागती तेरी। हर जगह टाइम पे अनुसार बोल्या करें, ठीक सै ना? हाँ, हाँ, हाँ। ये मजाक चल रहा था तो भाभी के मजाक करूँ। घणा ज्ञानी नहीं हो गया। सीरियसली हो कोई बात है तो माँ समान बात करूँ। गलती तेरी ना सै। हाँ। इसने मुट्ठी ढीली छोड़ राखी सै, ना तो तेरे भाई नै देख ले, जमा गज्जू सीधा नहीं हो रहा सै। ब्याह तै पहला मेरा भाई घर में बोल देंदा ना, परला पान्याला आली सुण्या करता। अर इब कोई मजाल उसकी जै चूं भी कर दे तो। ठीक सै, वे दिन तेरे में भी तावले आवैंगे। अरे नहीं, ये बातां के पकौड़े तारना तो रहण दे। अर आज छुट्टी भी सै, अर घर का काम भी हो लिया। जा, इसनै बाजार ले जा, ढंग के सूट दिवा के लाइए। बाहर तै लुगाई पताई आवैं, के देखैं, बणी ठुणी सुथरी लाग्या करै। इसका किमे याद रह, जित याद रह ना इसके। मेरे धोरै फोन कर लिए। सांझ नू कही थी, मखा सवेरे तैयार हो लिए, आपे ब्याणी चालांगे। अरे इसकी हालत देखिए। तो जिसे सूट दिवा होगा ना, उसे पहरेगी। जाई मारे बिना बात। जा, हो ले तैयार। जा। और मनपसंद के सूट पड़वा के लाइए, बावली ढिंडा। गौर करया कर थोड़ा तू भी। अरे तू भी भाभी थोड़ा मोटा ज्ञान दे दिया कर, मजाक कम ना ले रखा कर सारी। मेरला ज्ञान मान जाएगी ना, तो तेरी लपरो चाल ही कोनी, कदे चक्करां में रहो। ज्ञान सुथरा दिए नहीं, फिर वही बस मन्ने न्यारा होना पड़ेगा, जो खुद ज्ञान दे। न्यारा होगी तो बेटा, ऐसा घर बसाओगा तू? दो दाणे सैं तेरे ज्ञान के। ज्ञान दे। पहले खड़ा। है जो ज्ञान दे तो मेरे पे। एक बात बताऊं, तेरे ढब्बी साथियां कने 60-60 हजार की बिहार तारी सै, तेरा बन्नो ले दी होगी। तो भाभी ने बता, भाभी होने का किमे तो फर्ज बना तेरा, जिद्दे मेरे बहू आएगी, तै लेके आई तो। नहीं, उनके कड़ै भाभी सै, अरे कड़ै बहू आ रही सै। अरे भाभी, मन्ने जाण दे, तेरे जमा लाल मसूरी जाली है। धुम्मा बस काना में ताना आला है कि मैंने क्यों सुना, उससे पहले लिकड़ जाऊं। लिकड़ जाता तावड़ा है, घणी बात आ गई, छोरन देख ले। मौसम तो रामनाथ सही कर राखे, बारिश भी सही करा टेमो टेम। अरे बलवान। अरे आजा लाला जी। अरे के कर रहा भाई? किमे करे न, बैठा सां लाला जी। अरे के सत कीचड़ बहुत करा तेरी गली में तो भाई। ई पड़ के फिसल जाऊंगा मैं तो। लाला जी, बारिश को टेम तने बेरो सै, मालिक ने सुथरी सुन राखी सै। अच्छा, अच्छा। या तो अपने लिए बहुत फायदेमंद सै बारिश। या बात तो ठीक सै बलवान। क्यों लोगां ने खाद बीज दे राख्या सै। हाँ, हाँ, हाँ। और दो पीसा नगद दे राख्या सै, सारा आ जाएगा। सही बात सै बलवान। राम बिना के सै कि मैं दो आने जब दे अपने आमदनी आओगी। हाँ, या तो सही लाला जी। एक बात बता लाला जी। हाँ। किमे संभाले सै कोनी के बालकां पे छोड़ राखी सै दुकान सारी? ना, ना बलवान, गेड़ा मारता रहूं सूं। हाँ, गेड़ो मारते रहिए, नहीं बालक बुद्धि सै। बावला सैं के, बालकां पे के चले था? हाँ। हाथ पैर चाले सैं, इतना नु है दो आने आ जाएंगे। हाँ। बालकां भरोसे के सै? हाँ, संभालते रहिए, मैं, मेरे तो पेटो तेरे पे भर रहे सै। ना, चिंता ना कर बलवान, बिजनेस अपना एक नंबर का चल रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, और तू भी गेड़ा मार लिया कर, कोई घरी घरी रह जा सारे दिन। अच्छा, वो ट्रक खाद का आना था, यूरिया का आ गया के? हाँ, बस वो आने लग रहे रास्ता में सै। अच्छा, रास्ता में। फोन करया था मैं। करया था कि भी तिरपाल तुरपाल दाम मारिए, कदे भीज जा गाड़ी। हाँ, वो तो बात करी थी मैंने। हाँ। पूरा लोड करके ना ऊपर तिरपाल मार रखे सै। हाँ। अरे बलवान, एक काम बता। ये सब मौका। खाद महंगी बेचेंगे बलवान। अरे बेचां तो भला लाला जी, वा बात मान ली। ये देख, किसान ने लेनी पड़ेगी। और खाद कड़े मिले कोनी। इसे बात का तो फायदा ठावांगे आप, हाँ? हाँ, शॉर्टेज हो रही है यूरिया की तो भी। अरे सारा देश गिरेगा। अरे सरकारी भाव में तो मिलण कोनी लाग रही। आप ही न्यू सारे मुनाफा चोखा कमा लेंगे। ना, ठीक सै लाला जी। हाँ। और सुना दो, घर परिवार ठीक सै? बढ़िया मौज चल रही सै बलवान। मार लिया कर चक्कर कोई यहाँ, झड़ में आवा सै। कोई मौसम खुलो जित भी एक छाती बतला लिया दोनों बैठ के। ना, कड़ा टाइम लागे बलवान, न्यू कहूँ था किमे पाँच चार पेटी और भेज दे, एक ट्रक और मंगा लिया। पेमेंट की के? हाँ, हाँ। कोई बात ना लाला, पेमेंट मैं कढवा लियाऊँ तेरे खाता में ते। अरे यो ही तो टेम सै, राम भर के जीते तो इसे काम तो तेरे आया छूं स्पेशल। अच्छा, अच्छा। हाँ, यो ही आमदनी का टेम सै। अरे इसे टाइम आप जे नहीं करांगे किमे, हाँ, तो फिर तो अच्छा कौन पूछेगा अपने? हैं? हाँ। तो पीछे अरे इनके खाता सारा, हाँ, हाँ। बालकां ने कह दिए, भाई सब दो जा की ना हुआ। और उनका भाई इनको हिसाब कर दो, राम राम आ रहे करने। आजा। क्यों लाला कितने बिठा रखा है? ठीक सै लाला। समझ में, मींह में बंद हो गया के? ना, नू तो मींह बंद के हो गया लाला जी, तो बूंद पड़े ही थी। अच्छा। बारिश तो घणी कर दी बेटा करणी, बारिश की अपन के जरूरत सही। ना, बारिश की के, यो तो सही काम हो गया का। ठीक ना, तो सारी फसल क्या में पानी देना पड़ता रहा अपन। और? अरे, के बात भाई? अरे, मैं तो किमे काम आया था काका, पर लाला जी बैठा है, इनके मेरा काम होगा। खामखा पात उड़ाए मैंने तो। किस तरह बोले सै तू? क्या मैंने लाला, तेरे मेरे नंबर कोनी मिले। अरे, तू घणा बीच में ना बोले। म्हारा दोनों का मेल सै, म्हारा तो बिजनेस। मेल है तो थारे मेल के बीच में मैं किता हूँ। लाला जी, ओ लाला जी, देख मेरे दोनों बैठे सो, दोनों लड़ो ना। बलवान, हाँ। इसने काट दे। अच्छा, ना, ना, मैं तो बता दे कोनी काटूं लाला जी, या गलत बात कैसे? इसो तू सै, इसो करण सै, मन तो। न्यू बता, मेरे महाराज में कोई फर्क सै के? ना, कोई फर्क नहीं। कट्टा नाट गया दुकान में। बलवान। बेइज्जती कर दी इसने। हाँ लाला। इस बिना तने सर जाएगा, मेरे बिना कोनी सर जाएगा। बता दी बात। करें, रले हाथ धो प्या करें। इसके पीछे के बात हो रही? अरे गाम में खानदान घर सै इनको भी। अरे मन्ने बेरा सै, किसा खानदान घर सै? के बात, तेरा के खानदान लाला? फालतू ना बोले, तू मेरा काका घर में बैठा ना ज्यादा। देख, देख बलवान, के बोलने लग रहा सै? लाला जी, यो छोरो ठीक बोल रहा सै, गलती तेरी सै सारी इसमें। अच्छा रे बलवान। किमे मांगे सै तो बता, यो मेरे भाई का छोरा सै, उसका हिसाब मैं करूंगा। अरे तो अब तू खात ना नाट गया, शर्म आनी चाहिए लाला तने। बलवान। इसकी तो काका आँख जड़ा है। अरे तो बलवान न्यू बता, सारियां ने देंदा हूँ सूं, एक बार नाट गया तो के बड़ी बात होगी? भाई नाटनो नहीं था लाला, रुपया नहीं दिया तो तू मन्ने कह रे, तेरे भाई को छोरो रुपया कोनी दिया भाई करने, फिर मैं दूंगा रे। अरे लाला, तेरी दुकान पर तो मैं न्यू जाऊँ हूँ, मेरा काका साझी सै। ना तो तेरी दुकान पर के, तेरे धोरै ना खड़ा हूँ मैं। दे लाला, ये हरकत गलत करे सै, इसमें अपना सारा गायक टूट जाएगा। तो बलवान जी, सुन, ये घर के छोरा चीज ना देगो तो बाहरला क्यों आऊंगा? न्यू कह जाणगे खुद की दुकान ये फलाने के जा सै, गोपी के जा सै, वो गोपी अपने तो घणा छट रहा है। तो बलवान, न्यू बता। इसकी हरकत तो चल रहा काका। हाँ। गाम में किसे के लिए बना कितना चालता है। हाँ। तेरी वजह ते सारा सिस्टम चल रहा है इसका। हाँ। तू इसके लिए हाथ एकदम खींच लेगा ना, तो डेढ़ जने नीचे आके पड़ेगा यो। हैं, कही जा नू, बोले सारा मैं संभाल रहा हूँ। बलवाने, इस छोरे की बात ना जी, नुकसान कर बैठा घणा। नुकसान कोन करूं लाला, नू क्या करें, पड़े हुए दिख जाओ, खड़े घणो कोन दिखे। अरे तेरे तो साफ बात बताऊं काका, देख ले, दोनों भाई उठे काम करे है, सारे आड़े लाग रहे हैं। क्या सैलरी थोड़ी दे है इस काम की लाला, सैलरी थोड़ी, और खुद का छोरा विदेश भेज रखा है इसने, उड़े पढ़ाण लाग रहा है। अरे म्हारे भाई कट्टे गे रहे हैं। बलवाने, यो अपनी यारी पड़वावे से, इसका सुहान कोनी जो अपना बिजनेस चाले से। लाला जी, यारी कोन पड़वा, बात तो यो तो हकीकत है। फेर आऊंगा मैं। चल ठीक से, चाय पानी बनवा दूं करने। हाँ काका, पाछे पीऊंगा, यो कित ढळन दे है। घेटी तो कोन ढळन दे गयो। लाला, बलवान, चाय बनवा दी थोड़ी सी। अरे किसी चाय पिया दे बलवान। गरम खून से बनायो। गरम खून से लाला जी, मैं तने जी देखूं बचकिन रहे। म्हारे सुण कड़ूंबा में इस छोरा बरगो छोरो कोनी, खरी कहणो और सुखी रहणो। ये तो शुक्र है, 100 दिन तेरी गलपट्टी कोन पकड़ी नहीं, रैपट मार दी तेरे। तो किस लिहाज में डट गयो? बलवान, थारी के बण्या करदी कदे? म्हारी तो खूब बने से भाई। फिर मन्ने के बेरा था? हाँ। पहले मन्ने बेरा होंदा तो बता देंदा। यूं कहा करें, दो बासन घर में होने, खुड़क्या करे, भाई यहीं हो जाया करे, उन्नर चुन्नर, कोई बात कोनी, म्हारा के माणस मर गया था बिगड़न ने। गेल से थारे जूत बाज रहे थे। अरे वो जमीन पे बाज रहा था, बंटवारा पे भाई, वो खातो अलग करवावा था, जिद बाज रहा था, वो सब के बाजू। अरे जिदे तो मैं नाट्या था बलवाने। ना, ना। तेरे कारण नाट्या मैं। ना, ये ना, नाट्या ना करे लाला। मन्ने पूछ लिया यार फोन करके, तेरा फोन नंबर था। चल बलवान, आगे ध्यान रखूंगा। पूरो ध्यान रखिए लाला जी। ठीक से। हाँ। इब नुकता पीसे कद पहुंचाओ से? पीसा मैं सवेरे दे आऊंगा दुकान पर। ठीक से ना? हाँ, कितना देना है? 4 एक 5 बोल। 4-5 लाख जितने बने उतने बना दिए। जितना इब तो माल ले आ जाओ उतना बढ़िया से। चल ठीक से, तू, मैं तेरे धोरे भी आऊंगा। अनु तो करूंगा जुगाड़ तो सही मेरे। हाँ तो ठीक से लाला। 5-4 लाख मैं करूंगा, 5-4 तू करेगा। हाँ, कर दिया। एक ट्रक भर के लिए मंगा लेंगे। चलो ठीक से। ये तो आधो आध बचे से बलवान, आधो आध। यो ट्रक ख्यात करके नहीं तो भाई, एक दे ऊपर दोबारा से आ जा। अरे बलवान, रास्ते में चौकी नाके पे तेरे लाग रही से। समस्या घणी से भाई। कोई बात नहीं, नाका आले भी मैं सुलझा दूंगा, फोन कर दिए मेरे तो। तेरी तो फिर भी चौकी में जान पहचान से बलवान। चौकी में क्या, अपनी सीधी एसपी ते जान पहचान से, चिंता ना कर लाला। बस यो काम तेरा से, और उड़ा का काम संभालना मेरा काम से। हाँ, ठीक से ना? ठीक है। ठीक से बलवान, जाऊँ सुबह। हाँ, जा। ठीक से। संभालिए दुकान तू। अच्छा भाई, जिसले की और पड़ूंगा रही। लाला बेने दिमाग से कोनी, बेमतलब की बात करी जाओ 24 घंटे। यो राम भी टम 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 लाई रखा, बरसन बुरसन। सालू, ये भी तू ही काम करण लाग रही है। क्यों बेबे, इब के मैं कोई पोस्ट पे आ गई? पोस्ट पर तो कोनी आई। तो? देवरानी तो आ गई तेरी नई। हाँ जीजी, देवरानी भी आ गई और आधा काम भी बंट गया। और आज तो वो बाजार में जा रही से। बेरा ना रोज बाजार में जाई रहा है। इब रोज बाजार में भेज भेज के उसने सर पर बिठा लेगी तू। ना सुनीता, इसी तो बात ना से जीजी, वो तो खुद घर ते बाहर लिकड़ के राजी कोना। आज 2 घंटा बैठ के समझाई से, फिर भेजी से। मैं खाती तागा लिया। एक बात बता दूं, आज तो वा नू कहा है ना तू, अब खुद जाके राजी कोना। और औरां दिना पर इब तो उसका पा लिकड़ गया ना, तो वा घर ना बड़ के भी राजी ना होवेगी। ए सुनीता, तू तो बिना काम की चिंता कर रही से, इसी ना से, सुधा बालक आ रहा से, अर जुकर कहूं ना, नुए काम करे से वा। सालू, किसी बात करण लाग रही है? मने चिंता किस बात की है? मने तो दया तेरे पर आ जा है, तू ऊं भी भोली ढाली है, हैं? अर इब नू देख ले, वा तेरा इब गलत फायदा ठाण लागी, फिर कित जागी? आंदे काम में ले ले उसने। हाँ बेबे, इब तो उसके खाण खेलण के दिन से, नू से हांडे फिरेगी, पाछे तो पूरी उम्र आड़े का धन पिसणा से। वही बात देख, चाची की तन तो खूब सेवा करी है, हैं? जिस दिन तो तू इस घर में आई है, काम में तो करण लाग रही बावली। इब तो तन्ने भी होना चाहिए आराम मिले, इब तो देवरानी आ रही है, और नई नई है, इब उसने बाहर भीतर हंडाई जागी, तो उसने ना हंडन के वो चस्का पड़ जाएगा, काम का कोनी पड़ेगा। ए बेबे, चस्का पड़ेगा, उसका धणी ओटेगा। अरे रही बात मेरी, मेरे तो कोई जिठानी सर पे थी कोनी, सासू थी, उसके बेचारी के गोड्या में दर्द रहा करता, के करती, जिम्मेदारी ठाणी पड़ी। और मैं तो ना चाहती कि उसने भी सीधे आंदे मैं काम में रोल दूं। छोड़ तू। तेरी मर्जी है। चाय पानी पीवेगी के? ना, चाय तो मैं बस ही पी के आई। फिर क्यूकर आणा होया? मैं तो मुंह देखण आई थी ना, अक बहू का ले मुंह दिखाई गा ल्याऊंगी इस बार। अच्छा। कल ना तू ओळमा देगी, के आई कोन्या। ना, ना, फिर तो तू सांझ ना आइए। नू से, वा छानिया के टाइम तक आ लेगी। अच्छा, हाँ। चल कोई बात ना, मैं तो फिर आ जाऊंगी। ठीक से। ठीक से। चाय पानी तो पीती है। ना, ना, चाय कोनी पिया करूं मैं। इसा के काम छोड़ कर इसे करा, उल्टे पैर भाजण ने हो रही। अरे, तू इब घेर का करके आओगी, तो मैं भी तो इब घेर में जाऊंगी। हाँ, ले बेबे, टाइम हो गया, ऊपर ते बूंदा बांदी। और डांगरां ने भीतर बांधने पड़ेंगे। कर ले काम। के काम कर लियो, के करूंगी इसने तो। के बात है? मैं सारा घर में टोया ही, तमने आड़े के करूं? उरे खड़्या था आराम तै, बारिश आवै थी थोड़ी थोड़ी। फिर तने नमूनिया करवाने की जी में से के बारिश में खड़्या? तो बारिश तै नमूनिया थोड़ा ही होगा। ना क्या ने? अच्छा, मेरी बात इन्ना तो छोड़ो, तुम काम पे भी ध्यान दे लो। ये पड़ोसी हम ताका झाकी करना रहने दो, फिर उलाने लेकर आओगी। तने इसा ला लिया के मैं? तेरा तो यो पेट पाप रही जावा है। पेट पाप मेरा कोन्या, पड़ोसिया का थारा नाम का। 24 घंटे नु कही जा है, मिला खड़ा होके मंडेर पर ना देख देख के गाने गाओ से। अच्छा, लुआ तो मत बता तू। तन्ने इसा लागू हूँ मैं? ओहो, मन्ने तो कोना लागता, पर पड़ोसियां के मुंह पकड़े जा सै। अर तम मन्ने नू बताओ, तमने घर बार की चिंता है कि ना किमे? घर बार की तो सारी चिंता है मन्ने, अर सारी हाण इस ट्रैक्टर की ढाल बड़बड़ ना करया कर, मौसम देख किसा आ रहा है, इतने बड्डे कोनी होए हैं इब्बे। डट जा, अन बातां तै बाहर भी आ जाया कर कोई। हाँ, बड्डे ना होए सै, छोटे भाई का बहू आ रही है घर में। अरे बडेरापण आ लिया तेरे में, तो जेठ बन लिया तू। छोटे भाई का बहू आएगी तो 60 साल के थोड़े होगे। के कसर रहगी? बडेरे होगे तो चाहे 60 के हो चाहे 50 के हो। अरे मैं नू कहूँ सूं, उसके है ना ऑफिस में तै छुट्टी दिवा के, नू सै बाहर घूम आओगा 15-20 दिन, अर तम संभाल लियो काम, समझा दियो उसने बैठा के। चलो, मैं कह दूंगा। काम काम लगा रहा उसका। अरे खुद की जिंदगी की पड़ी सै, उसकी ना पड़ी बे। शाम ने करूंगा मैं उससे बात है, उतनी छुट्टी दिवाएगी, मैं संभाल दूंगा काम, वो घूम आवा 10 एक दिन। अर मजनू महाराज, इस मौसम तै पेट ना भरे, तले चाल कर टूक खागा कि नहीं? रोटी तो खा लूंगा मैं। ओए, उस लाला गैल इतना लाड रखी जाओ तू, घणा लाड अच्छा कोनी उसका गैल। अर किमे हिसाब किताब भी राखे है, कौन दे जाओ थी सारा सौदा। बेटा, जे किसी बात करे सै तू, लाला बचपन का यार सै मेरा, लाला कोई धोखा कोन करे अपने ते। बचपन का यार तो है बाबू, फिर भी नु कहा करे, लाला में बावन बुद्धि होवे है। अरे हिसाब मैं के करूँ था भाई, तेरे बाबू ने काला पे धोला लिखना कोनी आवे, कह तो कर तू, अर कर करा सोमबीर, हिसाब तो मैं बता दूँ भाई, लाला ने इतना रुपया दिया सै। सोमबीर ने बता दे के? बता दी सोमबीर ने, 5 लाख रुपया दिया है लाला ने, खाद, बोलो खाद का दो ट्रक मंगावा, एक आने लाग रहा था, एक और मंगावा बोलिया। चलो ठीक है, सोमबीर भी करे लेगा, सोमबीर की तो कोई दिक्कत कोनी। अरे इसी कोई बात कोनी, लाला बढ़िया आदमी है भाई। राम राम। राम राम, आ जा भाई करण। सुना अजय। ठीक सै भाई करण। बढ़िया, और ठीक सै? के बातचीत लाग रहे हो काका? के करा था मालिक ने सुथरी सुन रखी, बारिश हो रही सै। अरे यो नु कह लाला तू माड़ो हिसाब दाम राख्या कर बाबू। लाला नु कह बाड़ी में बावन बुद्धि हो सै। तो काका, या बात तो मैं भी कहूँ हूँ, और मैं कोनी, सारा गांव कहने लाग रहा है। भाई, नु कह्या करें, मैं सेती उसके रहेड़ो सूं, पढ़ेड़ो सूं, बचपन का हम यार सां। अर धोखा तो बेरा पाट जाऊं, कदे 2 रुपया धोखा कोन करया, खर्या देना, खर्या लेना। इस लाला बरगा तो आदमी कोनी। यो तो नु कह भाई, मैं गेलड़े जन्म में बुरा करया सै ने, वही भोगण लाग रह्यो सूं। मन्ने मालिक ये देख टांग ते इन कर दियो। तो मखा मैं हूँ तो थारे बीच में कोनी पड़ूं, लेकिन सूं तो क्या हम थारा है भी, मैं भी। म्हारा सै भाई। अच्छी बात बताऊंगा, जब मानने तो ठीक, ना मानने तो मेरी उल्टी दे दिए मेरे भाई। अच्छी तो होगी तो मान लूं। ये थारा वो बीपी शुगर रही जा है, हैं? और भाई बात सै, बुढ़ापा पैर पसारण लाग रहा है, ऊपर तो भाई जवान हो रहे हैं दोनों, और बढ़िया काम काज लाग रहे हैं करने। थोड़ा बहुत काम काज इनका हाथ में संभलवा दो। भाई बेटा करण, मैं सारो संभला दियो, अण ना आखिन बता दियो सूं भाई, इतना रुपया लाला ने दिया सै, और दुकान को हिसाब दाम राखियो, सोमबीर ने बता दियो सूं। यो तो आधी हाण घरी रह, सोमबीर ने गेल रखो दुकान पे, और कह फिर के नाम है, अजय तो नौकरी करे है, यो बता अपना नौकरी वाला संभालेगा क्या है? थोड़ा बहुत समेट लो काम ने। ना, सोमबीर में कोई कमी कोनी, सोमबीर सै सेंट एक नंबर भाई, एक एक पाई पाई को हिसाब रखे। सांझ ने लगा के रोटी खा के 1.5 घंटे ताई फिर लिखे पढ़े करी जा। लाला की ढाले था वो सेठ बड़म वाला। हाँ। और वो सारा गांव ने लूट के भाज गया विदेश में। के कर लिया? और इसका छोरा भी विदेश में रहे है। तो इनकी इसी सी बात सुनूं जदे तो समझाऊं था काका ने मैं। हाँ। बेटा करण, पांचू आंगली भाई, मैं गांव में भी सुनूं हूँ। पांचू आंगली एक सार कोनी हो बेटा करण। सुन, सारी मेल की दुनिया सै। देख ले काका, देख, मेरा तो कहने का फर्ज है, हैं? और मैं के थारे ते दूर सूं, एक चीज बताऊं थारे ते, लाला की बजाय साझा करण ते अच्छा क्या मैं एक और दुकान बढ़िया उड़े लेके 15-20 लाख की मिल जाएगी मंडी में, और लेके और मैं अर अजय साझा में कर लेंगे, ते मेरा भी काम जम जाएगा। अरे रुपया की मेरे तो कौन सी कमी है? कोई कमी कोनी। तू तो वाह करण लाग्यो बेटा, कोई पंचायत में चले गयो, पंचायत हो रही थी, और वो नु ठेकर फोड़न लाग्यो, नु बोला, "ओ ठेकर फोड़।" ऊपर ना देख, को दिन पाछे छोरा ब्याह गया भाई, छोरा ब्याह गया, बहू आगी, बहू आगी तो पांच चार बैठ्या, बोले, "रे बहू किसके सै?" बोले, "या बहू सै ठेकर फोड़ा सै।" वो आके बोले, "आओ, अपन ठेकर फोड़ कुकर के सै?" बोले, "गाम राम सै, यो गू खाणो भी कहने लग जा।" तो सारे मेल की दुनिया हो सै बेटा, ना सुनो किसे की, सुना सबकी, करे मन की। देख ले, काका नू है, मन्ने तो देख दुकान करनी ही है, ठीक है, ये भाई घणे दिन देख शर्म रह गई यार, मैं लगी तो मन बहस में करनी ही करनी, क्यों? भाई, असली आदमी है, अपना कुणबे की चुगली करा भाई, आग लागे है जे। कोई बात ना बेटा, कर ले, उसमें भी सीर रही जाओ, तेरे लिए भी सीर कर लेंगे। काका, तेरा नाम तै क्या मतलब खाना लाग रहा है। मैं पहले भी बताऊं था सर तै, सारा गांव गुआंढ तेरी वजह तै उस दुकान पर जा है, और जै तू अपने के लिए सीर मां आपां दोनों कर लेंगे जे, तन्ने बता सारा गांव अपनी दुकान पर आओगा। लाला के तो पां भी ना तू टेके। कर बाबू, एकदम। लाला का सारा हिसाब मन्ने दे दे तू। तू मैं देखूंगा उसके गैल के सोमबीर धोरै सै सारो, तू ले लिए। और सुन, मैं तो सुन, इसी तो अपनी दुकान सीर की करो है ना, उसमें घणी लिहाज और बनेगी। तू के घाट सै भाई मेरे ते, तेरी लिहाज थोड़ी सै के गाम गुआंढ में करण। इसी बात में फर्क, और फिर नू बेरो पाट जाओ, बलवान को सिर भी सै, और दोनों भाइयां ही सिर की। देख काका, लोभ होया करे, अर मन्ने भी लोभ है मेरे भाइयां का। ना। हैं, अर अच्छे हैं। हाँ। जैसे उसे होंदे ना तो मैं ना कहंदा रे। ना, इसे ना। भाई नसीब ते मिल्या करे। भाई, नू कर लूंगा मैं, लाला के गैल हिसाब कर दूंगा। अर पीसे तो दे देंगे मामी, दुकान पे बैठा कोन जाओ, देख मैं तो काम पे जाऊं, ड्यूटी है मेरी तो। सोमबीर संभाल लेंगे भाई। हाँ, सोमबीर ना दिया, काका धोरे भी रहना पड़ा है, इसका भी कोन समझ में आंदी। हाँ, तो जब भी तो मैं दो तीन बार संभालनी तो पड़ेगी तन्ने। कोई दिक्कत कोनी, मेरे में एक भी परसेंट तन्ने कमी नहीं पाओगी। दूसरो सै भाई, अपनो ए सै। नू कहा कर आपको मारे छाया में गिरे, अर जब कराएगो तो के दूसरे सेती करेगो, अपने सेती करेगो, घर को धन घर ही तो रह जाएगो। चलो, ठीक सै बाबू, शाम ना, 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 कोन लग गया भाई। बस। फिर भी नू सै समझाना पड़े, बालकां ने शाम ने बता दियो, तो हम बतला लो इतना। ठीक सै। ठीक सै भाई, ठीक सै काका, मैं भी जाऊंगा। कोई ना भाई, कर ले करण। मैं बता दूंगा थारे। बता ले यार, कोई दुकान दुकान देख ले, किराए ने मिले तो आगे फिर अभी। किराया ने कोनी काका। तो? नू हम मोल ले लेंगे अपनी। हाँ, मोल ले लेगा। 50 एक हजार रुपये लाग जाएंगे। चलो। का खुट्टा गड़ जाएगा मंडी में। हाँ, 50 लाग जाओ, 60 लाग जाओ, रुपया ही कोई बात कोई। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै भाई, कर ले धंधो भाई। ठीक सै, छोरो बात तो ठीक है। घर कां ने तो परे कर राख्या सै, बाहरलां ने लोवा लगा राख्या सै। क्या हो गया? किस सोच में खड़े हो? ना, सोचो तो के था। भाई नू कह था, बोल्या, तामी हफ्ता 20 दिन कड़े हांड आओ। तो अच्छी बात है यार तो। तो मैं नू देखूं था, कौन सी जगह अपने खातर बेस्ट रहोगी? जम्मू कश्मीर चला। पहला जाडा होण लाग रहा, थोड़ा जम जाएगी जम्मू कश्मीर है। तो गोवा चलना। किसी ने गोला गाला फेंक दिया फिर? गोवा चलना अपन। हाँ, ये जगह थोड़ी ठीक लागे। बाकी एक बात तो सै। हाँ। ओड़ा चौगरदे को चकाचौंध है, जै मन्ने ओड़ा आँख खोली, तन्ने दिक्कत हो जाएगी। हाँ ना, इसी जगह तो कोई जरूरत कोन जाने की, न्याम दे डॉक्टर के दिखाने पड़ोगे। अरे ओ बावली बुझा, तन्ने फोन पे, टीवी में कड़े तो सुनी होगी, गोवा या चीज है। तो सुनी है जिब ए तो गोवा का नाम लिया है, मेरी सहेली बताऊं थी, गोवा बढ़िया जगह है, उड़े घणा ए बड्डा जोहड़ सै, नरा ए पानी है उड़े। अच्छा, नू बता, जब मैं तड़के किसी और ती देखण लाग जाऊं, तन्ने छोड़ के, तो तेरे दिल पे के बीतेगी? ना, या बात तो गलत है। गलत सै ना? और? तो और है इसी, यार, तुझे के समझाऊं मैं? तै समझ जा बस, मैं के कहना चाहूँ। ओड़े की जो संगत है ना, बहुत बुरी सै। अपन ने के उड़े बसना जाके फिर संगत का। हाँ, अरे तो और किते चाल पड़ांगे, और जरूरी है। कोई नहीं, तुम नाटो तो किते और चाल पड़ांगे। मसूरी घुमा ल्याऊं तन्ने। मनाली चलना। मनाली में के है ऐसा? मनाली में पहाड़ है। ओहो, तो मसूरी में के है? मसूरी का मन्ने नाम ही कोन सुना। मन्ने तो जो नाम सुन रखे वो मन्ने तेरे ती बता दिए शाना। जरा लेकर जाओ, ले चल। सामने ने तन्ने फोन में दिखाई दूंगा। या मसूरी है, यो वो है, या वो है, जगह की फोटो दिखाई दूंगा, फिर बता दी तू कड़े चलना तन्ने। हाँ, और नू और बता दिए कई दिन खातर चलेगी। हैं? ठीक सै। हाँ, तो भाई साहब ने धक्का करया था, ज्यादा कहूँ मैं नहीं तो ऑफिस तै कड़े छुट्टी मिलती मन्ने। और फिर रहा क्या बाबू वाला यो दुकान वाला, मन्ने संभालना पड़ा सारा। हाँ, या तो। बाबू का ध्यान में कोन रहे, भाई साहब सै, वो आपका काम में ध्यान रखी जाए। दीदी भी मन्ने कह थी, बोली, को बार बाहर जागी, भीतर जागी ना, फिर जाके तन्ने दुनियादारी का बेरा पटेगा। तो ठीक सै, अपन हांड आवांगे, घणे बार चल जावांगे फिर अपन। हाँ, एक बात और ध्यान में रख ली। हाँ। इब कल ले जाऊंगा, कदे तू हफ्ता पाछे फिर नू कह पे तोड़े फिर चालांगे। नू बार बार हफ्ता वाले दिन कोन जा जाएगा मेरे पे। ना, कोनी कहूँ। ठीक सै, तो कोनी कहवा तो नू कर ले, तू पैकिंग कर ले, और मैं एटीएम में जाऊँ, कैश कढवा ल्याऊँ। और कैश कढवान के पीसे लेंगे। चलो ठीक सै, तो मैं कर लूँ पैकिंग। हाँ, अरे एक काम और है, कदे सारे घाल ले सूट, एक दो सूट घाल लिए वैसे, पहरण पहरण जोगा, ओड़ा दुआ ल्याऊंगा, और दाड़ तक भर के चाले तू ड्राम। लेके कोन चाला, सारे दुआ दिए। जा, कर दे पैकिंग। ठीक। सारे दुआ दिए, तो दुआ के ले आया था कल परसों। दुआ दे सारे। रुक जा, मैं भी आया। ये राम ने भी किते बरसना ना और ना, कति खचकड़ मचा के धर दे, कितनी बारी काढ़े। बारी बारी तो रहने दिया करे, खाट खुट्टा ने घाल दिया करे भीतर, ये भीज जाए सारी। तन्ने तेरे ते कही थी मन्ने, अक मखा बैठक में घाल। हाँ, सारे काम पूरे पाड़्या करे तू। सारे काम मेरे ते उड़ाई जा। इन बातां तो छोड़, जिस काम खातर गया था, नू बता, अक वो काम होया अक ना होया? अरे हो गया भाभी, काका ने रजे ने कति मुट्ठी में करे आया हूँ। अरे मान गया काका, 60 लाख रुपये बताया, दुकान मोल लेवांगे। उनने के बेरा 60 लाख? हाँ, उनने के बेरा मोल लेवांगे, किराए ने लूंगा मैं। और फिर रे अजय ने कह दी, भाई रुपये लगा देंगे, साथ जमे तू संभालिए दुकान, तू ये काम करिए। यो तो फिर तू एक नंबर का काम कराया। अरे मैं तो एक नंबर का करया, तू नू बता, तन्ने के मैं करया कि नहीं करया? खिलकाटी पाटी जा कोठी में दोनों, दोनों आगी। तन्ने बेरा है, अक एक बार में मान जाएगी बात चंबो चाली, हैं? उसका आंख्यां आगै पट्टी बंध रही है, इब समझ में कोनी आवे। तू की लाड प्यार खिंडाण लाग रही, बा तो नई नई आई ना बहू। अरे नई नई कोनी, अब बांध के राखे घर नै, कती न्यू अपनी भाण की जू राखे है, इननै पाड़ना तेरा काम सै। जिस दिन इनकी ये पाटगी ना, उस दिन घर ए खिंड जा। इननै बंधण दूंगी मैं, इननै वाए बात है, माँ बाबू का नाश करया है ना, इनका नाश मैं करके मानूंगी, उनका बदला मैं पूरा करूंगी। ठीक, म्हारा घर का नाश कर राख्या है उसकी सासू नै। इब ताईं तो तन्नै कमी करया ना है। मैं अपना आप कर दूंगी। कद ठीक कर देगी? उन दोनों की बात मेरे ऊपर छोड़ दे तू, तू इननै संभाल ले बस। संभाल लूंगा। और एक ही दिन में तो काम थोड़ी बनेगा। सारी बात रुपये तै ना होंदी। न्यू कहा रे, घर जब ताईं ना खिंडा करे, टोटा कितना आ जाओ, घर एक सै ना, तो टोटा किमे ना बिगाड़े उनका। यो पाड़ने जरूरी है, दोनों भाई अलग करने हैं। इसी जो काका है ना, इसकी रे रे माटी करवानी है, जब कती न्यू शांति मिलेगी कालजे नै। तू टेंशन ना ले, सारे काम ठीक होवेंगे, ठीक है? अर तगाजा तगाजा में बेरा कोनी के हो जाएगा, आराम तै धीरज रखे ना, वो कहा करे शांति का फल मीठा होया करे, तो शांति बरत ले। अरे भागवान, ये खाट भीजे हैं, हर देख सौदा गलन लाग रहा है, इन्हें देख के शांति की रह है, ये कोठी पर अपने कब्जा होना है एक दिन। कोई बात कोनी, सारे काम होंगे, कह दी ना जब। चल ठीक सै तो, न्यू कर, मीठी चाह बना ले। सारी हाण शुगर हो जाएगी जबर। अरे, क्यूं हाथ बना लिया कर? क्यूं तो बना लिया, तेरे चक्कर में मैं और मीठी पीण लागी। जा, बना ले। इब तो घाल्या इसने बाहर खाट नै। हाँ। तावली तावली पैकिंग कर ल्यूं, कदे किमे सामान भूल जाऊं। इसमें लगाते हैं। मनीषा। हाँ दीदी। के करण लाग रही है? कुछ ना दीदी, वो पैकिंग करूँ थी मैं। पैकिंग करूँ थी? हाँ। कित जाओ हो? वो मैं और थारा देवर है ना, घूमण जावां बाहर। घूमण जाओ हो? हाँ। थम रोज ए घूमे जाओ हो के, हैं? ना, रोज तो पहली बार जावां दीदी। बेरा ना, मैं तो कद्दे आ ल्यूं इस घर में। न्यू कह दे हाँ बस, मेरे तो देवर देवरानी सारा दिन हांडे जा हाँ डग डग करदे, क्योंकि काम धंधा तो उसनै आंदा कोनी ना, काम में हाथ बटवांदी वा। ना दीदी, बड़ी दीदी ने तो खुद भेजा था म्हारे ती बाजार में, जिब भी, ईब भी उनने एक जी कही थी। एक बात बता दूं, तू तो भोली रहगी, हैं? तन्ने न्यू भी बेरा के, अक तमने क्यों भेजा है वा, हैं? सौ स्याणा की वा स्याणी है, छापटी लुगाई है वा। ना दीदी, आप न्यू ना कहो, वो तो बहुत अच्छी है। हाँ, इसे बात का तो कोनी बेरा तन्ने, अक वा किसी लुगाई है। एक बात बता, तन्ने न्यू बेरा है, अक तेरे सासू धोरे कितनी टूम थी? इतनी सारी टूम थी। एक बात बता दे, तेरे के टूम घाली है? और देख, हाँ, तू तो बता, सुन्ना गला लिया हांडै है, किमे भी ना पहर रही। और वा देख ले, 2-2 तोले की चैन पहरी हांड्या करदी। आज जिस दिन तै तू इस घर में ब्याही आई ना, सारी टूम देख ले, काबू साचा करके धर दी उसने। अर एक बात का और बेरा तन्ने? के? दुकान खरीदी है और वा भी तेरे जेठ का नाम है, 60 लाख रुपया की। हाँ, या तो बताई थी, ये जा है दुकान पर, दुकान संभाला ए है। बावली, बताई बताई थी, थम तो इस घर के नौकर सो, और किमे कोन्या। दुकान? हाँ, वो पहल की लेड़ी दुकान है। ए बावली, वा तो पहलड़ी दुकान है, या एक और खरीदी है, नई दुकान है। एक और? हाँ, जब ये तो कहूँ, तम तो हांडे जाओ मियाँ बीबी शॉपिंग करते, किते घूमण ने, और इस घर में, इस घर का चौधर देख ले, वाए ले री तेरी जिठानी, हैं? माँ, तो किसी ने बताई है कोनी नई दुकान? बताओगा कौन है? बताई देगी तो फिर सारी चौधर क्यों, कौन करेगा? फिर तमने बेरा लाग जाए, तम आधा हिस्सा नहीं बंटवा लोगे, हैं? एक बात बताऊं, और तेरी जिठानी ने तेरे सासू की कद्दे भी ना चालण दी, और ना तेरी चालण दे, इस हालाती तो देख लिए चाहे। आपने तो बेरा, मैं तो भी नहीं अरे तन्ने बेरा शॉपिंग करवा लिया, तन्ने छोटा मोटा सामान दिवा लिया, तू राजी हो जा बावली, कित भोली रहगी, और वा, वा टूमां गाफी हांडै है भरी। हाँ दीदी, मामी ने तो कौन बताओ था? थमने बताओगा कौन है? और थमने तो न्यू भी ना बेरा, अक थारे 60 किल्ले हैं, और 60 किल्ले के जो माल बटाई जो ठेका हुआ है, वो इनने के धड़ में ना है, हैं? सारा पर कुंडली मार के या बैठी है। और तम मीठे मीठे बोले जाओ है, बस तम फैल जाओ कती, हाँ, मेरी तो जिठानी मेरी बाण है, बाण कोन्या तेरी दुश्मन है, कल ने बैठ के रोवेगी बावली। इब भी संभल ले, संभल के चाल ले। और ये जो मन्ने बताई नी बात, कोई भी ना बतावे, चाहे अपने परिवार में जाके देखेंगे। इब कै दिन हो गए, मन्ने तो आपका मुंह ते बेरा पाट्या मन्ने ये सारी बात तो। देख ले फिर, उसने कदे जिक्रा करया है? हैं? कदे भी न्यू कही है कि अपनी सासू की इतनी टूम थी, ले बेबे तू भी पहर ले, मिलजुल के पहर लेंगी दोनों जनी। घर में के चल रहा है, के लेण देण है, सारा देख ले, वाए रखा है ना। सारे चौधर के फार्म वा भर रही है। वा तो बहुत अच्छी बनी हांडै, मेरे तो अच्छी कोई है ही कोनी। हाँ, अच्छा अच्छा का मुकुट पहर रही है वा, ठीक है, दिखावा करे सब कुछ। संभल जा बावली, किम्मे ना धरे इनमें घूमण फिरण, पूरी जिंदगी पड़ी है, हैं? कल कमाओगे दोनों जनी, फिर आपे ना घूमोगे। काम तो वे करे हैं। हाँ, काम करे, कित काम करके न्याल करे है? या देखिए, इतना अपना पूरा क्या करे ना, रुपये धेली का सब कुछ अपना धोरे राख के ना, थारा मारेंगी लात, थम किसे बल के ना रहोगे। वा बात हो जाएगी, धोबी का कुत्ता ना घर का रहेगा ना घाट का। हाँ, इब आप न्यू बताओ, मैं के करूँ इब? करूँगा के, अपना हिस्सा मांग लियो। अर न्यू कह दे काम करणा आधा है तू करेगी, आधा मैं करूंगी बस। दे देंगे। देण नै क्यों रहा, मांगो ना फिर, बोलेगी जो, अजीब चुप में किम्मे ना है, इतनी शरीफ बण के ना दिखावै उसनै। मैं तो बस बताण आई हूँ, मन्नै न्यू देखी बेचारी भोली सी है, बता शरीफ सी है, इन गैल धोखा हो गया, तो फिर न्यू देख। ए ना दीदी, आपने बहुत बढ़िया करा। लुगाई, इसनै मैं तो जाणू हूँ। बहुत बढ़िया करा आपने, मेरे ती बता दी तो। हाँ, तो इब आवै ना तो उस तै पूछ लिए, अक टूम कितनी है, जो भी आवै ना, तो म्हारा आधा हिस्सा कर दियो, हमनै कोई मतलब ना है। कोई ना, मैं अर एक बात और बता दूँ, न्यू पूछै ना तन्नै क्यूकर बेरा लाग गया, मन्नै सारी बातां का बेरा है, ठीक है? अर कदे मेरा नाम ले दे, मेरा नाम ना ले दिए, आगे और भी बात सै, एक ए दम ना बता के जाऊँ, धीरे धीरे बताऊंगी। तो पहले यो हक ले, फिर बताऊंगी तन्नै सारी काम की बात। और फ्री फंड में बताण लाग रही हूँ सारा ज्ञान, ठीक है? नहीं रुपये दिए बिना बताऊं। ना, कोई मन्नै के पड़ी बता, मन्नै के तू आधा हिस्सा देगी बावली? मैं थारा नाम क्यों लूं थी? मैं कह दूंगी मन्नै बेरा है बस। दे देगी तो बात दी, जो बात रहती वह रह जाएगी, ना बताऊंगी फिर। आज ए कर लिए बात, रहण दे घूमण नै, के काढेगी घूम के नै। ना, कोन जाऊं, जमा ए कोन जाऊं घूमण। ठीक सै, मैं तो चालूं ही, ठीक, काम पड़्या है। हे राम, इतना बड़ा धोखा। ओहो, इस फोन का कवर भी देख कति खराब हो लिया, बदलवाणा पड़ेगा। कह तो कई बै ली हूँ काम करें जब इन्हें। मनीषा, पैकिंग होगी? पैकिंग भी होगी, लेकिन मैं जाऊं कोनी। जावै कोनी? क्यों? तू तो भेज कै राजी है मन्नै। हाँ, तो भेज कै राजी हूँ, जब तो कही थी अक जाओ भाई घूम आओ। तू कोन जा कदे बाहर नै, आगे पीछे मामी नै भेजी जा तू। ए, तेरा तो वो बात सै, खेलण खाण के दिन सै, मैं बता जाके के करूंगी? जा क्यूकर, सासू की तिजोरी री उसके ऊपर सांप बणी तो बैठी, उसनै कद छोड़ेगी तू? मनीषा, के बोलण लाग रही सै? अच्छा, इब मन्नै ज्ञान हो गया, तन्नै का के बोलण लग रही है? डेफिनेशन बेरा तन्नै? बोल दिया, तिजोरी पर सांप बणी बैठी। नू ना सोचे मन्नै किमे बेरा। कौन सी तिजोरी का बेरा तन्नै? सासू के वे गंठी, गहने, जो कुछ भी है, जेवर कड़ै हैं वे? तन्नै बेरा, तन्नै देखी थी सासू कदे? अक गहने देखे थे उसके? आगली बुड्ढी लुगाई थी, पुराने जमाने की, गंठी, तो जेवर। घर में है सब किमे, तन्नै के चाहिए वो बता। घूमण जा के ज्वेलरी पहर के जागी तू, गोल्ड पहर के जागी? तू खुद देख, अरे ये देख, ये देख, गल में देख, तेरे काना में देख, अर मेरे देख, मेरे किमे है? मेरे गल में भी कोनी, हाथ में भी ये आर्टिफिशियल पहर रही हूँ मैं। तो तू नू बता, तन्नै खुद नै कोन दिखे? या गलती मेरी कोन्या, ठीक है? तेरे जब घर, ये मेरे घर क्यां नै घाले हैं, और अगले तेरे घर क्यां नू कह थी, म्हारे तो सुखी छोरी है, इज्जत तै लेके आए हम तो तन्नै, यो शान भी मेरे पे है। सुखी तो मैं मेरे घर तै आई थी, समझ गई? अरे मेरा इस घर में ब्याह हो गया, तो मैं बराबर की हकदार हुई भी। आए मनीषा, या कौन सी भाषा बोलण लाग रही सै? मन्नै तो तू कदे बराबरणी सोची कोनी। मैं तो अपनी छोटी भाण बणा के राखणा चाहूं थी तन्नै, अर नू ही राखी आज तक, पर तेरे तेवर बदले लाग गए मन्नै। तेवर तो मेरे कोन बदल रहे, तेरे बदल रहे हैं। अर के कह है, मैं तन्नै बराबर की ना समझती, तन्नै मैं छोटी समझूं? छोटी समझे जिबे तो मन्नै हक कोन देंदी तू। मैं नू कहूँ, अपनी जबान पे लगाम ले ले। यो घर क्यूकर जोड़ के राख्या ना सासू साहब, मन्नै बेरा है, ठीक सै? जोड़ के कोन अपने शौक मारे हैं। यो हजम कर रखा तन्नै। मैं सच में कह रही हूँ, तू इसी बात करण लाग री, छो तै उठा रैपा धर दूं हरी बलक। पर मैं नू सोच रही हूँ, घर की घर में कड़ै अच्छी ना होती, जो आज तक मैंने करया ना है। आज तक मैंने आपकी कदी ऊंची आवाज नहीं सुनी, और आज मैंने हक की बात कर दी तो मैं रैपटे मारण की बात कोनी करती तू, बेगैरत की बात करे तू, आई बात समझ में? घर नै तोड़न की बात करे तू। ठीक है, बेगैरत की बात करूँ ना मैं, एक काम कर, मामी न्यारा कर दो, जो म्हारा आवे है म्हारा दे दो, थारा आवे थम ले लो। मेरी बात सुन, ना करूँ न्यारा आज, अर ना करूँ काल। मेरा घर तोड़ना कोनी, परिवार खिंडाना कोनी मन्नै। अक काल की आवड़ी टिंगरी आज म्हारा परिवार खिंडा देगी। आगी बात समझ में? एक बहू की हैसियत तै ल्याई हूँ, नू ही रह ले। इस घर में इतनी जगह है। अच्छा, चाली नहीं है कुकर्म करण नै, अपणा पीहर का राह दिखा दूंगी मिनट में। घर का राह दिखा देगी तू मन्नै, मेरी सासू कोन लागदी तू, समझ गई? अर न्यारी क्यों करेगी तू मन्नै, नू बता नै तू एक बार, तन्नै किमे लोभ होगा जिबे तो कोनी करदी। जे ना हो तेरा पेट पाप तो कह दे के छड़नी सै, हाँ ठीक सै, हो ले बेबे न्यारी। न्यारा तो होणा ए है, आज नहीं तो काल। क्यों होणा है न्यारा? अरे एक बात बताऊं, पेट पाप कोनी, खानदान की नाक कह्या करें इसनै। आज तक तो इस खानदान में या रीत आई कोनी। अब दो बेटे हैं, एक परला पाना में बैठेगा, एक परला पाना में, अर आगा मैं होण कोन दूं। अर रही बात सासू होण की, तो उनके जाए पाछे जिसने जिम्मेदारी संभाली है ना, वो पद भी उसका है। अर यो काम मैंने कराते डर कोनी, दो दिन आई ना होए, अर मैं तो न्यारी बैठूंगी। मेरी न्यारी तो रांड की रांड बैठ जा, लुगाई तो वो सै जो घर बसा के दिखावे। इतनी ऊंची मत बोल। ना एक तो बात बता, 60 किल्ले रे तन्नै बताई, एक नई दुकान तू हल जोड़ेगी उन किल्ले में, तन्नै के मतलब, तेरा मतलब मेरा है ना? पहले बात का जवाब दे दे, पहले 60 किल्ले तन्नै बताई, एक नई दुकान ली वा बताई, पहले का एक और दुकान थी, अर यो बावला यो तो थारे आगे पीछे काम करण लाग, घर नै महक बांदी बन रही मैं। साची कह सै, घर का जो बेटा सै, जिसके किल्ले सै, वो तो बावला हो गया। अर एक इस छोटे घर ते ल्याके मन्नै इस घर में बैठा दी, मोटी गलती आड़े होगी। तन्नै तो के बेरा वसीयत का, के बेरा तन्नै किल्ले का, तू आज बंटवारा आली होगी। मेरे घर का, मेरे किल्ले का, इस खानदान का कदे बंटवारा ना हो। आगी बात समझ में? एक तो मेरी हैसियत मत जा कि हाँ छोटे घर की, छोटे घर की के मैं छोरी कोनी? दिखा दी तन्नै सोच, दिखा दी या सोच। अर खानदानी लोगां की या सोच ना होया करे। अक बहू चार दिन में आकर न्यारे भांडे धर ले अपने। अच्छा, और बढ़िया आज मैंने बंटवारा किया तो मैं खानदानी कोनी, मैं, मेरा बंटवारा खराब हो गया। खाण पीण नै सबके मिले, क्यों चाहिए तेरा बंटवारा? बता क्यों चाहिए? तो मन्नै चाहिए, बस मैं न्यारा रहना। अरे तेरे पे कदे काम की कही ना, टोला तक मन्नै लगवाया कोनी, आगे तो हर चीज आगे दी है। और आज तेरी अच्छी बात बोल लगी। काम कर कर मेरी हुलिया देख अर तेरा देख, जणू के राणी हो तू आड़े की। काम करे है? झूठ भी बोलण लगी, हाँ? किस दिन काम करवाया? क्या हो रहा है यो? अपनी बन्नो तै न्यू पूछ, तन्नै टोला लांदी देखी है जब तै ब्याही आई है? मन्नै कहा है कि मैं इसे सुखा दी। तो भाभी फिर काम तो करण लाग रही तेरे बराबर का। बंटवारा चाहवै तेरी बुआ, वो भी घर का। तो फिर क्या होगा भाभी? सही कह है, बंटवारा कर दो। आज नहीं। शर्म कर ले, शर्म कर ले मखा। तेरा अपने बाबू नै पूछे बात जाके, कोडेक्स सै, बंटवारा कर ले। अरे या तो गई सोच की होली, तू भी गेल हो लिया के? के बात है? बाबू न्यारा कोनी होया? वे तो दो भाई थे, वे भी न्यारे हुए थे। बुढ़ापा में होए हैं। न्यारे तो बुढ़ापा में होए हैं जाके। तो कोई ना, अरे गाम नै कही है, गाम नै कही थी भाई, और वा हवेली छोड़ दो बोल्या। ठीक, सरकार में चली गई जब न्यारे होए थे। हाँ, सारी बातां कोनी बेरा भाभी तन्नै। तन्नै बेरा है, तेरी बन्नो नै बेरा है। जो भी लोग न्यारे रहा करते, ठीक सै ना, न्यारा चूल्हा जल्या करता, तब तो 10 साल पहले आई होगी। तन्नै बेरा है ना, जब तो काल क्या हुई, बहू का गेल गेल हो रहा पल्ला पकड़ के ने। हाँ, तो फिर या कौन सी बात, इसका थप्पड़ मारा तन्नै? सही बात बोली थी मैं। के बात मैं बोली तन्नै? के बेरा तन्नै हक का? सही बात बोली थी, मैं खड़ा बेरा है। तेरे पीछे नू कोनी खड़ा, ठीक है? मेरे ती ना 70 लुगाई नाटी थी, छोटे घर की ल्या, छोटी सोच के अगर छोटे काम करेगी। भाभी। और मैंने बात दिखा दी। क्यों? क्यों कह दो, क्या बोल रही है आज? क्या बोलूंगा आज? फिर क्यों कर ला रही छोटा घर की? तेरे बन्नो मैं कुछ भी कह सका है। तो के कहा इसने? तेरी माँ की कुर्सी टूम दे दी। इसने सीधा सीधा। मन्नै इस बात का हिसाब दे, तेरी माँ की कुर्सी टूम खा ली मैंने। तेरी बन्नो का यह बात है। तो सारी घर रखी इसने। मेरे तो क्या ना होगी? बाबू ने पूछ, बुआ के जा रही सारी टूम। अपना हाथ से डरा रहे हम। सारी दे दी। और के? में है ही कोनी। मेरे तो बाबू तू चाहे मैं तेनू का बोला, चार टूम तो तेरी भाभी तो धरी है भाई, दो टूम और तेरी बुआ तो जा रखी है। आज है ना, चलो बाबू धोरै, हिसाब किताब उड़ै होगा दोनों रांडी रंडवा। हाँ, तो कर ले, कर ले भाभी। तू क्यों मेरा बिना का माथा मारा करे? समझे ना, समझे किसी की। दे रोण लगी। पागल हो रही सै। तू तो भोळा रह स्याणा। आड़ै घर नै मैं नौकरानी ढाळ काम करी जाऊं, उड़ै तू इनका आगे पीछे नौकरी ढाळ काम करी जा। अर तन्नै एक बात का बेरा भी है, अजय नै न्यारी दुकान ली है एक, अर वा दुकान पूरे 60 लाख रुपया की है, तन्नै बेरा भी है कि ना? 60 लाख की? हाँ। एक बार जिक्रा भी नहीं करया, यानी कि भाभी और भाई के मन में पेट पाप हो लिया। जदे तो स्याणा आज मैं बोली, अब बोलण का यो नतीजा होया कि उसने मेरे मुंह पर थप्पड़ मारा। थप्पड़ तेरे मुंह पे कोनी, या अपणे बीच में दीवार खिंच गई, न्यू मान के चाल। भाभी मन तो, अरे मैं कदे भाभी के सामने नहीं बोल्या। भाभी जुकर कह्या करती न्यू करया करता, भाई जुकर कह्या करता न्यू करया करता, लेकिन इब न्यू काम कोनी चाले। मन्नै भी अपणा आगे जो आने वाला टाइम है ना, वो देखना पड़ेगा। आपां तो गुड्डी गुड़िया बना राखी जमाए, ठीक भाई, हाँ ठीक है, न्यू कहण पे चाले जाओ, ये कह तो हागो, ये कह तो मूतो। हाँ, तो जिज्जै तो इमा बोल पड़ा जे भाजगी ना, फट देणी आ जा बाबू धोरै। बेरा है, बाबू दाब दे देगा मेरे पे, तू बालक सै, छोटा सै। कोई नहीं, बात छिड़गी ना, तो छिड़गी। अक लेणा है तो लेणा है, बराबर का लेणा है जम्मा भी। तू टेंशन ना ले, भाई नै आण दे एक बारी, आंदे बात करूंगा भाई, के चक्कर चल रहा है यो, न्यू थोड़ी होया करे यार घर में। ठीक सै। अर किते कोनी जावां आपां घूमण घामण, अपणे पीछे तो बेरा नी आड़ै के और कारनामा हो जाएगा। हाँ, दिखे सै। अरे, इसा मूड लेके घूमण जाया जा। पागल हो रही। सुनो के, इसा कान तो पाछा बंद कर लियो। एक खुशखबरी बताऊं। आज तो कती खड़ा खंडा बाजण लाग रहा है। के बात करे, के करे आई? के बात करे आई के? जो मैंने काम करया था ना, पूरा हो गया। आज मेरा सपना पूरा होया है। देख, उस घर में खड़ा खंडा बाजण लाग रहा है। छोटली कती पनी खड़ी है, आधा हिस्सा लेण लाग रही है। सही बात है के, कती आज मेरे दिल ना कती ठंडक पड़ी है। हाँ, बड़ी राजी हो रही थी ना, चौड़ी हो बताया करती ना, मेरी देवरानी ने न्यू रखूंगी, मेरी देवरानी ने न्यू रखूंगी। इब रख ले तू देवरानी ने, सर पर धर के नाच ले। वा के नाम अपनी सोमबीर वाली बहू ले ली फेटियां में फिर। हाँ। सही। क्योंकि बड़ली तो आई, मन्नै बेरा है। कि या तो काबू मानण की कोना, क्यों आओगी? क्योंकि उसने तो अच्छा खाण ने मिला था, बता वा क्यों आओगी? वा तो इस घर में बांध रही थी। पर चल, सही हो गया। सही हो गया के? बदला पूरा हो गया म्हारा, ठीक है। ताश के पत्ते की ढाळ खिंडा देंगे सिस्टम नै। कती इनका। वा ए बात। तेरा तेरा कर देंगे। दुकान भी अपणा काबू साचा आगी। दुकान अपणा आगी, घर पाट गया, बस इब तो बर्बादी पे इसके छोरे लगाणे हो ना दोनों, दोनों ना नशा का लगाऊंगा। इनको तो इसा काम करणा है, कती खा ना कुत्ता खीर, इनकी खराब माटी नहीं कर दी ना, तो हम भी असल के नहीं। ये भी न्यू सोचेंगे किस गेल्यां पंगा लिया था। इब असली काम तो मेरा शुरू होगा। मन्नै तो अपणा काम दिया कर पूरा, इब तेरा रह गया, तू जाणै तेरा काम जाणै। इब ये घर तो हो गए दुखी। अरे इन्हें थोड़ा सुख दुआ के ल्याऊंगा मैं, इन्हें गोवा घुमा के ल्याऊंगा। गोवा किसा, आड़ै न्यू कह देगा ना, भाई रै, तेरे गैल तो बहुत दुख है। सोमबीर नै कती पटा लिए, कती। अरे बावली, इन तै तो कती न्यू ऐसा मतलब बदला लेणा है, कती न्यू रज के। एक बात बताऊं, कदे भी दुश्मनी काढणी हो ना, तो प्यार प्रेम तै बोल के ना, ठीक है? कड़वा बोल के तो काबू में आवै ही कोना, अगले नै बेरा लाग जाएगा, तेरा दुश्मन है। जितना हो सकै ना, उतना मीठा बोलो बस। मेरा बाबू कहा करता, किसे गैल दुश्मनी काढणी है ना, तो लठ ना बजाओ, सिर ना फुड़वाओ। तो ये भी या बात मन्नै के कही है? उसकी औलाद नै बिगाड़ दे, और वो काम लाग रहा हूँ करण में। और तन्नै यो करे दिया काम, सही हो गया। मैं तो उई जाऊं थी, मखा ले चल, या इसनै बात करी के ना करी, पूछण जाऊं थी, कोई सी मिल जाइयो, मन्नै तो वाए बात है, कुछ और सी फंसी, उसे ना सिखाया हूँ। बस, पर मन्नै देख्या ना वो माहौल, मैं तो फोन ले जाणा भूल गई, वीडियो बणा के लेके आऊं। अरे न्यू कर, आज तो जी नै शांति मिली और माँ की आत्मा नै भी शांति मिली होगी। चल, हलवा मन्नै तो शांति, हाँ, मेरे मुंह की बात छेड़ दिया, मुंह मीठा करांगे। हाँ। ओहो, तो या प्लानिंग चाल रही है, हैं? बलवान का घर पाड़ण की सोच रहे हैं, हैं? चोखा, मैं तो गया तो था इसमें किमे काम करण धोरै, मैं न्यू न्यू प्लाट की बात करके आऊँ सूं। चोखा मैं मौका पे चल्या गया, मन्नै सारी बात सुण ली। अर ये बात तो बलवान नै भी बता के आऊँगा, नहीं उसका नाश हो जाएगा। अर मेरा जिगरी यार सै। हाँ बाबू, कहाँ बैठा रही है? के हो गया? चाल रहा, के बेरा है के? अरे के हो गया घर में? बाबू, किमे होया हो चाहे, मन्नै एक बात कहणी है, मन्नै न्यारा कर दे बस। अरे के खा के ना रहे, किमे पी के ना रहे तू? न्यू क्यूकर बोलै आज? सही बोलूं बाबू, आज मेरी आँख खुल गई है। क्यां तै मिच री थी तेरी आँख, न्यू तो बता दे। मिच राखी थी भाई साहब नै अर भाभी नै। भाई साहब, मैं तो आड़ै नौकरी ढाळ कमाई जाऊं अर अगले उड़ाई जा, दबोचे जा, बैंक में जमा करी जा। के उड़ा दियो भाई? के बात बाबू? तै नौकर था? ना, बाबू तो लेन देन से ताई, बता के उड़ा दियो? हाँ बाबू, तेरे तो छोटा छोटा लेन देन है। के बात है? मेन चीज तो भीतर ही भीतर सरकाण लाग रही है। के सरका दियो, किमे बताओगे बात ना, गोळण लाग, घुमाण लाग रियो। बैठ जा। हाँ, बता। ऊंचा बोलूं है भाई, तम जिसा काम करोगे उस हिसाब से तो। इसा के कर दिया हमनै भाई? के बात रे, माँ की टूम थी, कड़ै सै भाई वे? चार टूम थारे धोरै थी, दो बुआ धोरै जा री सै, कड़ै है, कोई हिसाब सै बाबू? अरे कुण सिखावै सै ये बात तमनै? यो बता, तमनै 60 लाख की दुकान दी, मेरे आगै जिक्रा करे एक बारी, पूछी, आज लग मैं खर्चा तो मन्नै थोड़ी लिया वा, बाबू नै करवाई वा। अरे, मैं तेरा बाबू सूं, तू मेरा बाबू सै? बाबू, वा बात कोनी। मैं ली सै वा, ना इसको नाम नोरो, ना तेरो नाम नोरो। घर में दो भाई मेरा सै। कमाएड़ा सै, दो भाई सै ने, तो सुणे, भाई सो सुथरी ढाळ रह लियो, रस लियो, बस लियो। वो मैं तो बस रहा था, बता, मन्नै के करया? मन्नै के करया? क्यों आज अद्धू बेटा ठा रखा तम घरां में? तू सही ठा रखा बाबू। किमे कोन ठा रखा सही? न्यू बता, घर में दो भाई सै। अरे काल दोनों रजामंदी तै कोई चीज होगी, दी चाल्या करे। चाल के काल तो तेरो ब्याह होयो थो। अर आज मैं न्यारो हूँ, शर्म की बात सै रे। बाबू, मेरी हाँ बेटा। बात सुणो, मैं बताऊं गलती के हुई? गलती मेरे तै या हुई है, हमने इतना टाइम हो गया इसका ब्याह, कदे छोटी बहू काम करती देखी है? मन्नै आते वा काम करण लाई। मेरे तै गलती या हुई, मन्नै सोची बाळक सै, बाहर घूमे फिरेंगे, ठीक सै, मन खुश होगा, इसका जी लागेगा। न्यू कहवे है कि तू तो बाहर जाणबूझ के काढ्या करती ताकि कुंडली मारे सके। ये काम तो मैं ब्याह तै पहले नहीं कर सकूं थी बाबू। बाबू, कर बताओ, मैं घर का काम कोनी करूँ के? हाँ बेटी, मन में पेट पाप सै, न्यू कहा करें, खेत बाड़ने खाण लाग जा नै, उस खेत में पैदा कोनी होया करे। बाबू, न्यू बताओ, तम एक साझे साझे बता दो, माँ मरती है, माँ की सारी टूम बुआ तै दी थी कि ना दी थी? हाँ, वो तो उड़ै पहुंचा दी थी भाई। दोनों न्यू कहवे हैं, तन्नै कुंडली मार रखी है। अरे, पीसा ताई भी कोन धरे या बहू, मैं ही धरूं सूं। अजै मन्नै ल्या के दे सै। अरे, रहण दे, अच्छा, सुधी छिपकली। वो लाग रहा है। देख, दो कप चा के मिल जा है, जिसकी वाह वाह। वाह, कह्या करें, बटोड़ा में गोसा ही लिकड़े। बोलणो सीख ले किमे, बड़ी भाभी माँ समान हो सै। आज लग माँ समान राखी थी या। तो इसका क्यों मारा थप्पड़ बिना काम? के हो गयो तो? तो इसका बिना काम थप्पड़ क्यों मारा? मेरा मारो किने कर दी? ये बता, पराई चाहिए, अरे, मेरा भरोसा पारी हो गया। बेमतलब कोई किसे थप्पड़ कोन मारा, आजा। डट जाओ भाई, डट जाओ। डट जाओ भाई। ए, बढ़िया, डट जाओ। जाओ, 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 भीतर नै जाओ तम। हाँ, लाला। ना, ना, भीतर ना ले जाओ। उरे लोगों को। के बात के रोळा सै, मन्नै बताओ। अरे रोळो के भाई, अणके भीतर में पेट पाप हो रहे सै। अच्छा। दोनों भाइयां को हो गयो। बाबू रे, और क्यों घर की बात बात बताओ? बउआ को, ना भाई बेटी, न्यू कह रे कुलड़ी में गुड़ फोड़े नै पिछतावै। और वा आगे आ जाया करे, भाई बेरो नै, भगवान जाणे के बड़्यो सै, चाणचक देसी दो दिन होए। न्यू बताइए आप है। हाँ। इस घर की सारी लगभग जिम्मेवारी मेरे पे है। अच्छा। भाई, हिसाब रखणा हो, मैं मेरा ऑफिस का काम करके आया, पाछा भी दुकान संभालो, सारा कुछ मन्ने करणा। फेर भी इन बंद्यां ने 60 लाख रुपए दुकान ली, खुद का नाम पे ली इसने, मेरे तक कोई जिक्रा नहीं। क्यों? मैं इस घर का मैं कोनी बचता के? दुकान है? अरे बलवान, अच्छा यो दुकान का रोला सै? बलवान, वा दुकान तो थारे कुछ के नाम कोनी, थारे तो न्यू कागजां में नाम साइन करा रखे सैं बस, वा तो करण के नाम सै भाई। लाला जी, न्यू क्यूकर बोलो तू? अरे ये छोरा तो पढ़्या लिख्या सै ना, किसे मैं कोनी बेरो। बलवान, ठीक बोलूं सूं। थारी लड़ाई का जड़ का मन्ने बेरा सै किस तरह सै वा। बता बे लाला जी, तन्ने बेरा सै तो। भाई, वा दुकान किराए पे ले रखी सै, हाँ। अर वो आपका नाम करा रहे सै, अर ये उस दुकान पे झगड़ण लाग रहे सैं, थारे कुछ भी नाम कोनी भाई। अच्छा लाला जी। अरे अपणे कानां तै सुण के आया सूं। अच्छा। वा लड़ाई भी थारे घर में उन्हें ने करवा रखी सै। करण की बहू थारे घर ही आई होगी। इनको मतलब आई होगी कौन सी आया करदी भाई। अरे मन्ने भाई ये बात सुणी सै अपणे कानां, इब सुण के आया सूं। अच्छा। गया तो था मैं कोई काम, फिर मैं उल्टा मुड़ गया सुण के उनकी बात। ओहो। मैं भाई बलवान का घर का नाश हो जाएगा, जाके जरूर बताऊं। सही कह सै ना। पूछो, जरूर आई होगी इनके तरह। नाश करण पे तुली आई थी। हाँ बाबू, आई थी वा, अर उसने मेरे ते सारा हिसाब किताब बताया। बाबू, आई तो वा दो तीन दिन पहले मेरे धोरै भी थी, पर मन्ने तो उल्टी सुणा दी थी उसने, चली गई थी वो मुंह लेके उल्टा। ए बेटी, अपणे घर का हिसाब किताब का क्यूकर बेरा पाट्या? इसे बात पे तो विश्वास कर लिया मन्ने, उसने सारी बात बता दी। बावली बेटी, न्यू कह रे सीख पत्थर ने पाट दे। लाला जी, तेरली बात सच सै। बाबू, या तो तजुर्बा वाली बात होया करे, तजुर्बा ही ना होगा तो घर खानदान क्यूकर चालेंगे? इब ये काल के बालक सैं, अर ना बड्डा पे विश्वास ना करके हुई सै या गलती। अरे बेटा, मन्ने कोनी बेरा था, करण जिदे पाणी मारण आया करता के दुकान ले लेंगे, लाला न्यू सै, न्यू सै। सारा सौदा ना है। ये बात सै बलवान, आजकल भाई भाई का कोनी होंदा। कोई बात नहीं बाबू। अरे एक बात और सुणिए बेटा, इसको बाप, हाँ। करण की अर माँ, सारी जिंदगी मरणा मर गया, चुगली चट्टी नहीं छोड़े उन्हें, बेरा ना कै घर खराब करया रे। बाबू, घर खराब है ना, मेरे ते भी कहण आई थी, मन्ने तो उल्टी सुणा दी थी, इसके बारे में कह इतना बुरा बुरा। अर दूसरा दिन बाहर जाई रहे, तू नौकरानी बणी रह, मन्ने तो ना मानी। अरे इनके इतना पाप है ना मन में, इब कहा, या बात बेरा पाट गी, म्हारी दुकान नाम कोनी, इब शांति तो हो लेंगे न्यारे। सुथरी ढाल। क्यों बोलेगा न्यारा बेटी, न्यू कह रे बंधी बुहारी लाख की, खुली खाक की। अरे तड़के लोग एक उसने कांख में दाबेगा, एक उसने दाबेगा। सुथरी ढाल बसो रे, आज गाम में तेरे बाप का नाम सै, अर मेरे मरे पाछे हो जियो भाई, न्यारा है उसतो, घणो न्यारा को चढ़ रही उसतो। हाँ, थारा घणा पीछा सकता तो जिम्मेवारी तू संभाल ले, मैं तो काम करी जाऊंगा। बस। बलवान, न्यू बता, मेरे पे कोई फर्क आया के काम में? ना लाला जी, देख, तेरी मेरी आज उसोए सै। फिर? बचपन का यार था ना, आज भी उसोए चल रहा सै। अर यो आड़े धोखो हो गयो लाला, बता, आड़े मैं देख 60 लाख की चोट खा गयो हूँ। अरे और भी खाओगा भाई, इस तरह तो संगत लेगा तो। मन में तेरे फर्क कोनी था बलवान, बालकां का हो गया आजकल। अरे बोड़िया घरी ना बड़न दिया करो भाई, घाटे सार लो। कुणसी ना मानो किसे की सीख, अपणा राह जावै अर राह होवै। इस बार आण दे उसने, उसने मैं लगवाऊंगी सीख। उसका तो इसी पुट बैठाऊंगी ना, दोबारा किसे घर का बारणा कोनी ताकेगी वा चुगली खातर। कोई ना, इब तो उसने मैं भी सीधी करूंगी। अर दीदी, मेरे ते गलती होगी कि मन्ने बाहर लेके सुण के ना अर आपके गेल मन्ने लड़ाई करी। इब आपां ना फिर ते पहले ढाल रहवांगे। हाँ, एक बात बता, जब मेरे मन में इतना पेट पाप होता ना, तेरे ब्याह ते पहली मैं अपणे काबू साचा कर लेती। पागल सै के तू, हैं? दीदी, उसने बताई मेरे ते इस बड़ थी कि ना भड़कणी आदमी भी भड़क जा। अर मैं तो गरीब घर की छोरी नू ल्याई थी, मखा है ना संस्कार होया करें, ना ये कदे ऊंची बोलेगी, ना कदे पैसे का घमंड दिखाओगी, तो परिवार जुड़या रहेगा। दीदी, आज ती मैं और बड़ी हुई, कदे मैंने मेरे घर के आगे नहीं बोली, लेकिन उस लुगाई ने मेरे ते इसी इसी बात कह दी कि मैं खुद मजबूर होगी इतनी ऊंची आवाज में बात करने खातर। चल, कोई बात नहीं। ए, ठीक सै बेटी, जाओ तम भी धंधो कर ल्यो, अर तम भी दोनों भाण बण के रहो, अर तम भाई बण के रहो रे। इब जायदाद सारा मेरा नाम सै, नहीं मैं आश्रम में दे दूंगा, जो उल्ट चालोगा तो। किसी बात करे सै, छोरे तेरे ठीक सै। ये तो भाई उनका खामखा की सीख लगी थी, हैं? चलो, अरे नू कह, जा, चा बनवा दे चार कूपी। मैं बनवाऊं चा तो। हाँ, जा बनवा दे। हाँ, अरे कोई गिलो शिकवो कोनी राखणो भीतर में। अरे शर्म आवे थोड़ी मोटी तने। अरे मन्ने तो अरे के कर लेगा? के कर लेगा ना? शायद के कर लेगा? सारी आग यो लगावै लाला। के बात है? ठीक है। लालो तो मेन आदमी है। हम तो बतलावां धणी भी रे। हम बाऊ बतलाओ था। सारा घर नाश कर दिया बलवान का, मैं मौका पर नहीं आंदा। मेरे घर ही खुसरो बात चलाई रे तो। अरे तने बेरा कोनी समझ रे। यो असली चूल्हा में देणा है। उड़ै करनाल बार खोल रहा है यो। ओहो। हाँ, ठीक है। खोल रहा है, तू खोल रहा है। ये तो मेरा जिगरी दोस्त है। काका के लिए खुल के कर रहा, काका ने और बिगाड़ेगा। अम्बे जिगरी दोस्त है मेरे यो। क्या बड़ा लाडलो है। ठीक है, और मन्ने के सीख कर दी, थारी अच्छी दुकान लेकर। हाँ, ठीक सै, लेकिन गेर दी, म्हारा हाथ ना पल्ला पिया मटक दो चल। हाँ। हाथ धर के मैं लिया। ए, लिया। बलवान ने कित ले जा तू? जा, के बात हम कोनी भाई। बलवान है। हाँ, तेरा दर्शना में भी तोड़ो से। बलवान का भी। बढ़िया ले जाऊंगा तो आज, चल। ठीक खड़ा है तू, अरे ना बैठा है। और इसका पीछा में खड़ा से ठीक बैठा से। आइए जी। बेरा नी, वे तो आड़े थे, गए होंगे, छत पे गए होंगे। देवर है। ओ देवर है, आ गयो।